खरोरा क्षेत्र के सकरी गांव में स्थित सनराइज इंग्लिश मीडियम स्कूल के वार्षिक उत्सव के आयोजन हाल ही में करे गिस। ये मौका में छात्र छात्रा मन अलग-अलग प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम के माध्यम से अपन प्रतिभा के प्रदर्शन करिन। ये साल के वार्षिक उत्सव के विषय मंथन रखे गिस हे, जेकर मुख्य उद्देश्य शिक्षा, कला और उत्सव के विचार ला मंथन के माध्यम से प्रस्तुत करना रहिस हे। ये कार्यक्रम में पंथी, सुआ और बारामासी नृत्य के माध्यम से विद्यार्थी मन छत्तीसगढ़ी संस्कृति ला भी रंगारंग कार्यक्रम के माध्यम से प्रस्तुत करिन। संगे संग अलग-अलग एकल और सामूहिक नृत्य के माध्यम से भी विद्यार्थी मन अपन सामूहिक कला प्रेम ला भी प्रदर्शित करिन। कार्यक्रम के शुरुआत करे बर आचार्य, जौन की शिक्षण संस्थान के प्रमुख हैं, श्रीमती किरण लता ह विद्यालय के उपलब्धि के बारे में जानकारी दीन। प्राचार्य भीमा सिंह और मैनेजिंग डायरेक्टर सुधीर बांधे ह स्कूल के स्थापना के उद्देश्य के बारे में भी चर्चा करिन। ये मौके में अलग-अलग जगह से आमंत्रित अतिथि मन के स्वागत भी करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।